नेपाली साहित्य ख्यलय् नांजाःपिं साहित्यकार मध्ये छम्ह हृदयचन्द्र सिंह प्रधान खः। नेपाल सम्बत 1136 सिलाथ्व दशमी, अथेतै विक्रम सम्बत 1972 साल फागुन 4 गते मरुहिति येँय् बूम्ह वय्कःया स्वासिने मान्छे व एक चिखान उपन्यास नाप मेमेगु थीथी विधाया यक्व सफू पिहां वःगु दु। नेपाल भाषाया पुलांगु साहित्यिक संस्था नेपाल भाषा परिषदया संस्थापक सदस्य मध्ये वय्कः नं छम्ह खः। थथे नेपाल ऋतुपौया सम्पादक जुयादीम्ह वय्कलं नेपाल भाषां शुद्धाशुद्धिया ताःचा च्वयादीगु दु। नेपाल भाषाया सितिंलाः मास्टर प्याखं नाप मेगु च्वसु व नेपाल सम्बत 1068सः पिहां वःगु धर्मोदय लय्‌पति वय्कःया नांजाःगु दया बाखं नं पिहां वयाः बय्बय् जूगु दु। नकारात्मक बिचाः दुपिं मनूतय्गु लागि दया थें ज्याःगु उपयोगी व पवित्र खँ नं दुर्व्यवहार यायेगु छगू साधन जुइफु धइगु खँ थ्व बाखनय् मनय् तिक्क मिंक ब्वयातःगु दु। गुगु बाखं थन न्ह्यब्वयाच्वना। शुद्ध पुस मासया मध्याह्न। उकिसनं द्यः मभिं खुन्हु लाःगुलिं उखुन्हु साप हे चिकुसे च्वं। भुलुभुलु ससिवा नं वइच्वंगु दु। तकय् यानागु लँ, ओभरकोट, माकः तपुलि, गलेबनी, पन्जा इत्यादि फय्प्वाः त्वपुइगु वसतं पुनाः नं जि कय्‌कय्‌के मकुंसे वने मफु। अथे नं चिकुलय् हाकनं ख्वाउँसे ख्वाउँसे च्वंगु फय् वयाच्वंगुलिं चिकुया ला माःचाहा मदु। मंसे मगाःगु ज्या दुगुलिं जक जि उखुन्हु पिहां वनागु। अपाय्‌चं चिकु खुन्हु छम्ह तसकं हे गरिबम्ह मनू खनाः जिगु ध्यान आकर्षित जुल। वइगु म्हय् कय्‌ता छपु सिबाय् छुं हे वसः मदु। चिकुया थुरथुर खाखां कय्‌कय् कुनाच्वन। ख्वालय् मिखा प्वाकः वं थें गाः वं, क्वँय् छ्वां छ्वां वः, न्यता व मिखा तुं थें गाः वंगुलिं न्हाय् तसकं छ्वां वः। काचाक्क स्वयेबलय् अस्थिपञ्जर जक थें च्वनाः ग्यानापुसे च्वं। वालय् फालय् निपा ल्हातं नं बजिपौ ल्यल्यं माकलं थें नइच्वनाच्वन। वया उज्वःगु करुणा चायापुसे च्वंगु अवस्था खनाः जिगु नुगः साप हे ख्वल। वेदना सह यानाः सह याये मफुत। उलि अवस्थायाम्ह दुःखी जिं आःतले मखनानि। जिगु म्हिचाय् उबलय् च्यान्हु झ्याःनेत धिबा दु। व फुक्क लिकयाः वइत बीत जिं सःता। जिपाखे छकः ठ्याक्क स्वत, परन्तु वं ल्हाः मफः। जि आश्चर्यचकित जुया। वं जितः भारी आशीर्वाद बियाः खुसि जुइ धकाः जि मनय् आशा यानागु जा। झन ल्हाः जक मफःगु मखु, जिपाखे स्वयेगुली ध्यान तक नं मब्यू। खालि चिपय् बजिपौ मालेगुली हे तत्पर जुयाच्वन। अले जिं वइ न्ह्यःने धिबा तयाबियाः धया, ना, न्यानाः न। अय्‌नं व मुसुक जक नं मन्यू। धिबाय् स्व नं मस्वः। झन गजब जुल। चिपय् छपौ छपौ बजि मालाः नइच्वंम्ह मनूयात झन उलिमछि धिबा न्ह्यःने तयाबियां वास्ता इस्ता हे मतः। थ्व छु जूगु धकाः जि आश्चर्य जुयाः सालिक थें च्वंक अनं तुं दनाच्वना। गबय्‌त नं जि अन दनाच्वंगु खनाः अले वं धाल, छ छाय् थन दनाच्वनागु? थःगु माःगु लँय् हुँ। वइगु सलय् शक्ति साप हे म्ह, किन्तु गर्वया ध्वनि न्याक्क हे खने दु। वइगु स्वभाव खनाः जितः साप हे तं वल। अले जिं धया, छ ला धात्थें कर्म व कर्तव्य चूलाःम्ह फ्वगिं खः का। उज्याःगु छुं हे मदुगु चिपय् पौ पौ बजि मालाः नइच्वंगु खनाः स्वये मफयाः झन धकाः उलिमछि धिबा बियाः गज्याःगु काल जुयाः पिहां वःगु थौंकन्हय्। धर्म यानाः पापं पुं धइतःगु खँ धात्थें हे खः का। छुं नं लिसः मब्यूसे चिपय् बजिपौ मालेगुली हे व संलग्न जुल। जि अथें त्वलय् जुयाः वातां दनाच्वना। जिपाखे वं ठ्याक्क हे मस्वसे दयायात नं तिरस्कार याइगु वइगु बानी खनाः जितः वइगु दशा खनाः दुःख जुल। जिं वइत हाकनं मधासे च्वने मफुत। छु छु यः का धा, जिं हे न्याना हयाबी। जिपाखे स्वयाः छकः मुसुक्क न्हिल। हाकनं बजि मालीगुली हे मस्त जुल। जिं हाकनं धया, छ ला धात्थें नं गजबम्ह मनू जुयाच्वन। छथें ज्याःम्हय्‌सिनं दुःख मस्यूसा सुनां सी? छंगु कर्म हे दुःख सीमाःगु जुयाच्वन। जिगु सलय् भचा तं भावना वल। जिं थुलि धायेवं तुं तिरस्कार भावं वं धाल, हे मनू, छ थःगु लँय् हुँ। जितः आपाः हीमी चाय्‌के मते। गुलि छं मानवतायागु अपमान यानाच्वनागु। सुइगु दयागु भरय् जि गुलि नं म्वाये मयः, बरकंछि धू जुयाः अथें स्वर्गतय् ब्वयावने। निगः धिबा वांछ्वयाः मालिक जुइगु इच्छा याइम्ह हे मानव, हे दैत्य नृत्यया पुरस्कार दानी लहरी, मनूत नाप सम्बन्ध तये जितः मयल। हे दयावान मानव, दया खनाः जि साप हे घच्चाये धुन। माया दया यानाः नं अय् धाःगुलिं झन गजब जुल। किन्तु वइगु दीनता, वइगु उज्याःगु हालत खनाः जि साक्क सासः तये मफुत। छुं भचा सालिक थें जुयाः अथें दनाच्वना। अले हाकनं धया, छ जि सुं थःथिति जुयाः माया यानाच्वनागु मखु। छंगु दशा खनाः जितः साप माया वंगुलिं छन्त जिं दया यानाच्वनागु खः। परन्तु छं दुःख सियाच्वंगु थःगु हे स्वभावं यानाः जुयाच्वन। दया याःम्ह मनूयात हे छ ब्वःबीम्ह धासेंलि छं दुःख मस्यूसा सुनां सी? अय्‌सां नं छंगु दशा खनाः जितः माया वन। जिं ब्यूगु ध्यबां कयाः न्यानाः नः हुँ, आमथे गुलि दुःख सियाच्वनीगु, फ्वनाः नयेगु खुन्हु ज्या या। छं जितः खुब माया दयातल, छन्त धन्यवाद दु। परन्तु दया शब्द तक नं जि न्यने मयल। दया यानाः जितः कुर्केगु स्वये मते। सम्मान रक्षाया निंतिं हे जिं थुलि दुःख सियाच्वनागु खः। जिं धाये धुन, दया खनाः जि साप हे घच्चाये धुन। दयाया चलन मदुगु जूसा संसारय् न दानव दइ, न दानवतय्त शिकार दइ। गुलि न्ह्याइपुसे च्वनी संसार। दयायागु दुर्नीतिं यानाः हे जिगु थुगु गति जुयाच्वंगु खः। दया खनाः जि अति हे विरक्त जुइ धुंकूगु दु। झीगु धर्मशास्त्रय् दयाया गुपाय् धुंगु महिमा दु, छं छाय् दयायात अपाय्सकं तिरस्कार यानागु? धर्मशास्त्र भिंगु बिचारय् खानि अवश्य खः, परन्तु अनुभवय् नं ख्वाः स्वयेमाः। संसारया अनुभवं धयाच्वंगु दु, दया दुर्व्यवहारया बः खः। जि दया खनाः थपाय्सकं छाय् घच्चायागु खः, वया बाखं जिं छन्त कने। जि धनी नं न्हापांनिसें मखु, अय्सां नं फ्वनाः नये माय्क गरिब नं मखु। जिं छुं आखः नं ब्वना तयागु दु, परन्तु जिं ज्याखँय् स्यं स्यं वल। आखिरय् जिं अपाय्सकं भाः मखन कि फ्वनाः नयाः नं मुक्ता मन्त। थःथिति इष्टमित्रतय्सं नं जितः तापाकं हल। निम्हतिपू सिबाय् जि सुं जः मरु। अय्सां नं जितः जीविका याये साप हे थाकुल। मेगु जितः छु उपाय? फ्वनाः नयेगु हे छगू जीवनया लँ खना, व हे लँ ज्वना। संयोगवश छम्ह दयालु जितः चूलाः वल। वं जितः खुब दया यात। न्हिं न्हिं धइथें छम्ह व छतक पाय्म्ह बियाः जितः प्रतिपाल यानातल। पिने नापलाइबलय् छेँ थ्यंक वयाः हे वं जितः दया याः वल। वं जितः छगू ज्या ज्वंकल। व छम्ह तःधंम्ह साहु खः। जिथें ज्याःम्ह छम्हय्सित छगू ज्या ज्वंकेत वयात छु थाकुइ? जिं नं वया उदारता खनाः साप हे खुसि जुया। परन्तु वया नुगलय् न्हापांनिसें हाकु दुगु जुयाच्वन। वयात ला बः कायेत दया तसकं हे छिंगु साधन जुयाच्वन। छन्हु जि पिने छेँय् दुहां वइबलय् जिगु थासय् व च्वनाच्वंगु खना। जि गबय्त किंकर्तव्यविमूढ जुल। परन्तु वइगु न्हापायागु उदारता व दयायागु प्रभावं यानाः जिगु फुक्क व्यक्तित्व लाता जुल। जिं वइत छुं धाये मफुत, ब्वःबी नं मफुत, थथाय्गःगु मिखां तक नं स्वये मफुत। वइगु दयायागु किचलं दायाः जिगु व्यक्तित्व सिनावने धुंकूगुलिं जिं थः कलाःयात नं छुं धाये मफुत, तं तक नं पिकाये मफुत। जितः खनेसाथं वं छकः ख्वाः ह्याउँक तल, अले सर्र मिखां ख्वबि पिकाल। व साहुयागु दयायागु प्रभावं यानाः अपाय्सकं वं अत्याचार याःगु खनेवं हे वइत दण्ड यायेगु थःगु व्यक्तित्वय् हि मदुगु खनाः जिके बिचाः वल कि जिमि कलाःयागु व्यक्तित्वय् नं व हे दयायागु प्रभावं हि मदुगु जुइ। छुं नं मधासे भतिचा वातां दनाः मिखां ख्वबि स्वः स्वः पिकयाः जि अनं सरासर पिहां वया। उबलय्निसें जि आःतले नं छेँय् दुहां हे मवनानि। वया कहानी न्यनाः जितः साप अफसोस जुल। दया खनाः जितः नं घच्चाल। शर्म नं जुल। थःगु इतिहास न्यंके धुंकाः वं मिखां ख्वबि स्वः स्वः पिकाल। वं हाकनं धाल, दया कर्पिनिगु व्यक्तित्वयात लाता यानाः व भविष्ययात खिउँकाः थःगु स्वार्थ जुयाकीगु व च्याका तयेगु साधन खः। दया कर्पिनिगु छ्यनय् न्हुयाः प्याखं हुइगु दबू खः। दयायागु चाकमरिं मपूगु जूसा जिगु व्यक्तित्वय् धार खतं मनूतय्सं ज्वइच्वनीगु खः। थुलि सिबय् वं छुं धाये मफुत। मिखां ख्वबि स्वः स्वः वय्कल। भचा लनाः वं धाल, छं जिगु ल्वःमने धुंकूगु व्यथायात लुमंकाबिल। थुलि सिबय् वया म्हुतुं बकत मजित। स्वः स्वः ख्वबि वय्काः पुलि भ्वसुत। जिं नं वइगु वेदना सह याये मफुत। मिखाय् ख्वबि हुहुं, छुं मधासे अनं सरासर लिहां वया।